जय जोहार संगवारी मन, स्वागत है आप सब मन के हमर अपन चैनल मा। बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला प्यार, जय श्री राम। तो आज है हमर देवांश के स्पेशल, एकर नाम के वीडियो ब्लॉग है। आज एकर पहला दिन है स्कूल के। तो कल के केक जो बचे रहिस ना, मतलब वंश के ओकर बुआ के बर्थडे रहिस, तो केक बचे रहिस, तो ओला खाइस हे, अउ खाइस हे, ओकर बाद खा के स्कूल गिस हे, ओकर बाद नाश्ता बना दे रहेन, नाश्ता करिस हे। और यह देखा वंश के नया टिफिन और पानी बोतल। तो एला मैं धो लेन, एक बार नावा रहिस, तो मैगी बना रहेन, तो मैगी खाइस, ओकर बाद ए टिफिन में डाल लिस। तो मोर लइका जाथे पहली बार स्कूल, तो अपन आशीर्वाद बनाए रखहू संगवारी हो, अपन आशीर्वाद दू मोर बेटा देवांश ला। देवांश के स्कूल जाए के बाद मैं बना लेहेन खाना पीना। तो आज मैं बनात हूँ खिचड़ी, खाना बनात रहेन, देवांश गे रहिस हमर 2 घंटा बर स्कूल। तो सच्ची में पहली बार गे रहिस ना, तो बड़ याद आत रहिस, मतलब घर में रहे तो बदमाशी करथे, बदमाशी करथे कहेन, लेकिन स्कूल चले गिस ना, तो सच में याद आत रहिस। फिर ओकर बाद 10, 10:30 बजे टीचर के, मतलब स्कूल ले कॉल आ गे रहिस कि रोत हे देवांश, ले जा ऐसे बोल के, तो माँ फिर ले गे रहिस, लेके आ गिस ओला। और यहाँ मैं घर के सब काम निपटात रहेन, मतलब खाना बना लेन, ओकर बाद ये सब कपड़ा उपड़ा धोई चलत रहिस। अभी सिर्फ 2 घंटा ही, मतलब बाबू ला ना स्कूल में रखबो बोलत रहिस, ऐसे अभी देखत हे टिफिन, सिर्फ पानी बोतल दे के भेजत हो, स्लेट वेलेट पेंसिल कुछ नहीं भेजे हो। अब ओकर बाद देखा यहाँ रेडी हो गिस हमर खिचड़ी, आलू और टमाटर के सब्जी बनाए हो और पापड़ है। और दोनों माँ बेटा दोनों साथ में बैठ के खाए बर। देवांश स्कूल से आ गे रहिस, फिर ओला मैं खिला लेहेन खाना। और मोर चैनल में पहली बार आए हो, मोर वीडियो ला पहली बार देखत हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू संगवारी हो। मोर वीडियो ला लाइक करिहो और शेयर करिहो। मोर वीडियो ला देखे बर दिल से धन्यवाद।